तो संगवारी हो, प्रिया के तबीयत एकदम खराब हो गे ना प्रिया? हैं? खबर नहीं दिसे बाबू हा के। कैसे मतलब? नवरात्रि हरे। हाँ। देवता हरन हमन। हाँ। चालू हो गे त होम जग काबर नहीं दिसे गे? घर संगवारी हो, फाइनली, फाइनली, फाइनली हमन हा। सेमी फाइनल अउ फाइनल। अउ ये बेचारा है ना, दिन भर हो गे सोए सोए। तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आज के नया ब्लॉग में एक नंबर वाला स्वागत है आप मन ला। और यहाँ पे बैठे चंद्रा भाई और किशन और अनीस और सब झन हवय, लेकिन सबो झन नहीं दिखत हे, मैं भर दिखत हूँ, अदृश्य हो गे मन हा। और यहाँ पे करत हन हमन हा नाश्ता संगवारी हो, पोहा करत हन। और एकर बाद हमन जाने वाला हन सीधा घर। घर जाबो कैसे भाई? हमर संगवारी मन ला कुछ किबे गा अमन भाई? संगवारी हो, भाई मन आ रहिस मोर घर में, बहुत अच्छा लगिस, एकदम दिल से खुश हूँ मैं। भाई मन मस्त रात भी रुके। हमू मन ला बहुत अच्छा लगिस भाई। हाँ, एकदम एक नंबर। मतलब बहुत बढ़िया ये बनिस संगवारी हो, अउ अच्छा निपटिस काली कार्यक्रम हा। एक नंबर। संगवारी भाई मन के चैनल ला बिल्कुल देखत हो नहीं, सबसे पहले तो एक काम करो तुमन, एक बात बतात हो, सुनो एकदम ध्यान से, अच्छा बात है, काबर किशन से रिलेटेड बात बतात हो। वीडियो ना लाइक कर दो तुरंत। तुरंत। अब देखो वीडियो संगवारी हो। कुछ फेंक के करो। जूता चप्पल मार के करो, लेकिन करो। करो। हो जाना चाहिए, नहीं तो हमन लाइक नहीं करन। संगवारी हो, अब जाए के तैयारी हो गे, सब्बो झन अभी ये दे जाबो, प्रिया विरिया बिदाई विदाई लेथे भाभी मन सन। हाँ, रुकबे ते हूँ। ले चल, मैं जात हूँ ना, आतना दे ले यही जाहूँ, जाहूँ कि इहा करत रहिस। काहे किसान, वो कहा रहिस ना? हाँ, हाँ, हाँ। वही ज्यादा अत्याचार करे। मोला, भाई, मोला 10 बजे तक पहुँचना है। हाँ, 10 बजे। मोला, अभी 10 बज गए। अरे, ये लगर बात नहीं है, किशन के गोठ ला गोठिया। किशन के लिए बतात हूँ। काय खात हे? गंगा इमली। कल जुवार के गंगा इमली धर ले हे। खात खात। चल बाबा, जात हन गा। आबे हमर घर। आ, हमर घर आबे। हमर घर आबे। हो। चलो भाई, आहू। अभी रुक नहीं कर, एक प्रमोशन कर देथन गा। अभी आने वाला है एल्बम के। संगवारी हो, देख सकते हो, अगर ब्लॉग में तुमन मस्त देखत हो ना, तो देखत रहो, जोड़ी ला ध्यान से देखत रहो संगवारी, बहुत जल्द एल्बम आने वाला है। बहुत अच्छा वाला, बहुत सुंदर से गाना है। नाम ला, एक नंबर गाना संगवारी। कौन से चैनल में आही भाई, बता दे, विजिट करें। तोर चैनल नहीं भाई, चैनल के नाम ला बता ना रे मेरे भाई। अनीस वर्षा चैनल, सीजी व्लॉग। बिल्कुल मिल जाही, कैसे? अब आप मन ला ब्लॉग भी देखे मिली, नया नया जोड़ी हरे, मस्त लव मैरिज के कहानी सुनाही आप मन ला, जैसे कि हमन सुनात रहे पहली, धोखा दे हन आप मन ला संगवारी, वैसे मत सोचू, लेकिन हम ही सच्ची मन ला बतात हन, सच सच ला बोलते हैं। भाई मेरा जूता। तो संगवारी हो, फाइनली, फाइनली, फाइनली हमन हा। सेमी फाइनल अउ फाइनल। ओकर बाद का फाइनल आथे भाई, वो बता दे। अउ का फाइनल आथे? तो फाइनली, फाइनली, फाइनली हमन घर जावत हन संगवारी हो। अउ मैं भर नहा हूँ, एमे से प्रिया नहा है अउ बाकी सब नहीं नहा है। मैं बेइज्जती करवाने वाला आदमी हूँ, एक तो बेइज्जती। काली परसों के 2 दिन हो गए संगवारी हो, नहाए नहीं जरूरी नहीं है, खाना जरूरी है। खाना जरूरी है, पेट भरना जरूरी है। चल दी, लेकिन खाए बिना। तो संगवारी हो, प्रिया के तबीयत एकदम खराब हो गे ना प्रिया? हैं? बेचारी के तबीयत खराब हो गे हे। अभी डॉक्टर घर ले आहन संगवारी हो। अचानक से मतलब एकदम आना जाना होथे ना, बहुत दूर ले, त मन सहन नहीं कर सके, तेकर सेती तबीयत खराब हो गे। माँ के तलोक हो गे, किशन के तलोक हो गे, मैं ही भर बच गया, मोरे नहीं होइस। कैसे कैसे देखने कर सकल ला। अभी धोखा तो बने दिखत होही। अब उतना टाइम का का बोलत बर हरे, गणेश ठंडा बर हरे। लइका जात रहिस त का का बोल दे, त धरे रहिस अउ। कुछ नहीं है गणेश, वो नहीं भगवान, कुछ नहीं, कुछ नहीं। त खेत गे रहेंव, तेन बुला के लानिस तहां। तो संगवारी हो मोर एकदम ना, मतलब ना, गणेश भगवान ला ना, जैसे कि ठंडा करत रहो ना, तो एकदम मोला इतना चक्कर चक्कर आए, इतना चक्कर आए, अपने आप, मतलब कुछ भी तबीयत वबीयत ना खराब वराब नहीं रहे ना, तभो ले अपने आप चक्कर आए एकदम, मतलब पता नहीं। अब अभी ये साल भर नहीं, ऐसे नहीं, 2-3 साल ले लगातार, मतलब ना, जे दिन ठंडा होतिस ना, वो दिन मतलब वो पूरा करे दे। ये साल तो मैं खुदे ठंडा करे हूँ, खुदे तरिया में नहीं गिरे हूँ। बने बता, बने बता एती। हाँ। हूम जग काबर नहीं दिसे बाबू हा के हो। कैसे मतलब? नवरात्रि हरे। हाँ। देवतहा हरन हमन। हाँ। चालू हो गए त हूम जग काबर नहीं दिसे के? घर में? तो देवता वो घर में ही ना, तो वो घर में जाना चाहिए ना, जाना चाहिए। अब ओकर बुद्धि ऊपर डिपेंड करथे। तब नहीं दिसे। लेकिन देना चाहिए, मतलब ना, शुरू दिन, मतलब ना, वो एको दिन, एको दिन। रहिथे ना, जैसे कि हम नहीं, ओकर मान गुण नहीं होय ना, तब वो मतलब कुछ कुछ हे कर देथे भगवान मन। तबियत खराब हो गई। जंवारा मारतिस ना, त लीपन बहारन, हूम जग देवन। अब जांगर हर थक गे, त काय करबो? थक गे जांगर हा, भगवान के याद नहीं आवत हे। सीधा तबियत की याद आवत हे, तबियत कितनापन है हमारा की। ऐसे छोटू? हाँ। हैं? ये बेचारा को फॉलो करना, इसका आईडी पता नहीं है लेकिन अभी। नहीं दादा, वो घर में रहत रहिन त देत रहिन हूम जग। कठोई के दिन दे, ठंडा के दिन दे, अउ ये दे, ये होतिस नहीं, ये दे आज के दिन। नहीं, कई झन मन देथे, अच्छा करथे, बहुत अच्छा करथे। हमर घर के सियान मन अब थोड़ा सब डहान एती तेती बिजी रहिथे संगवारी हो, तेकर सेती हमन हूम जग नहीं दे सकन। अब रात बिकाल के थोड़ी ना देबो, 10 बजे, 9-10 बजे आबो त। अब वो 7 बजे, मतलब, पूजा होथे तब टाइम में ये। अभी चल ना, अउ बुला हे महेश भैया मन ह, जंवारा बोए हवय। महेश भैया, गीता भाभी मन ह। आज के दिन देत रहिन वो, शुरू के दिन, अठवीं के दिन, हूम जग दे, नरियर फोरे। ते कैसे हूम जग नहीं देस गए साल? हैं? तो भुला गेस तो दूसरिया दिन दे देना रहिसे का रोज। लेकिन ना, नवरात्रि में ना रोज के हूम जग देना चाहिए, पता है? मतलब ना, रोज के ना, मतलब ना, अच्छा से पूजा पाठ करना चाहिए, अच्छा से दिया जलाना चाहिए। दिया जला अउ ना घर वर ला ना एकदम ना, मतलब ना, अच्छा से साफ सुथरा हर चीज रखना चाहिए, समझे? त नवरात्रि मतलब ना लक्ष्मी के प्रवेश होथे, एकर से मतलब लक्ष्मी घर में आथे, ऐसे ही होथे। तेकर सेती ताय त ये दे, हूम जग नहीं दे हो, तेकर सेती हरे सब्जी यही है। दिखावत हे तुमन ला। अब जांगरे चलत नहीं है त लीपे बहारे लीपे त कहाँ लीप बहारे? देवता रूम ला तहू लीपे रहिथे त। त देवता रूम ला तहू इहा करे रहिथे हो। उठे के शक्ति नहीं रहिथे। देवता रूम कल से करहू, कल से करबे गा? कल से करबे तो अगरबत्ती नहीं, हूम जग देबे कल से, बढ़िया। हाथ गोड़ धो के बढ़िया फ्रेश होके ना सुबह शाम दे कर रोज। सियान होत हस घर के। तो संगवारी हो, ऐसी ब्लॉग में बने रहो, मिलथन। तो संगवारी हो, एकरो तबियत है एकदम ज़्यादा खराब हो गई है किशन के, अउ ये बेचारा है सोए। कॉपीराइट लग गई, मत सुना। तो संगवारी हो, आप मन की दुआ रही ना। तो जल्दी से जल्दी ठीक कर दो संगवारी हो, भगवान से कृपा मांगो। तो चलो संगवारी हो, आज तो इसने बीत गए दिन हा, मिलबो इसी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बाय बाय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।